বলক যাওঁ আইয়া আচ্ছা আচ্ছা পানী হৈ গ'ল ইয়াত আহা ইয়া মাজে মাজে পুৰা পানী এইটো চাব আহা পুৰা পানী জমা হৈ গ'ল ইয়াত এইটো চাব একদম গ্ৰীণলেণ্ড आहा हा ये पानी जमा हो गया आया मैं पूरा मजेदी आहि गल নহয় तो ग्रीनलैंडर अवस्था एया पूरा पानी হৈ গল আগত এবোৰ চাবলৈ কিমান ধুনিয়া আছিল কিন্তু এতিয়া पूरा पानी जमा হৈ গল ইয়াত आया हे हे बारिखार में पानी जमा হৈ গল এনেকুৱা हेया हे शेष पूरा बर्बाद हो गल ग्रीनलैंड खत्म पूरा पानी पानी हे तो मैं যাব লাগিব हे पारत ए चलो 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 ओइ आओ ए फले दी जाम हे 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 पूरा पानी रे আগত কেনেকৈ আছিল এটা কেনেকৈ হৈ গল চাওক তো গ্ৰীনলেণ্ড লাইছে যা লাহাছি দিজাং কিছে যা খা এইটো আছিল ग्रीनलैंड आसां ग्रीनलैंड का हालत ऐसा हो गया ओह है पानी पानी हो गल पूरा इन रेनी सीजनत आहिले आपनालोके एनेके पाबो এইটো আর আসলে গ্रीनलैंड पूरा पानी पानी हो गल आइया साब हे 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 बाप रे बाप इसमन मानुहे खोज काढिছে नहीं यो तो साबसुन এনেকে रेनी सीजनत ए ग्रीनलैंडत आहिले এনেকে पानी पूरा भरता प्रथमबार पाइछु মই এই पानी या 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 हे आगतो पूरा पानी हेखिनितो पानी इनका जाम पूरा पानी पानी सब फाले पानी